काट के का कहले गे बबिया। हाँ खीस के मारे काट के अच्छा आ चिकना बना के तारी जोरे पी गेला। अरे दादा एक आय गे कौन का कहे बारे से एक आय ई बतावा कि 2 गो रहे हाँ तो दूध कितना होता रहे आज कितना हो खाता। गे बबिया का कहियो 2 गो रहे नु तो 8 लीटर दूध होई रहे। अच्छा अब एगो बानू हाँ का कहियो एमे ज्यादा न 4 लीटर दूध हो खले। गे बबिया सब गे ए गोर लगतनी काकी आखो पे रखो आगे गोलतनी काकी खुशी रहा गोर लगतनी ए काकी गोर लगतानी है काकी तू बन रहा आगे बबिया सब हेलो आगे बताओ तो निचोर जवान हो के हमरा पुरानी आदमी के छोड़ के चल आइले हा। हम पता लगवाई आइली कौनी बेर से। अरे बाप आए एक काकी आयुष खाल काहे लगता हो गे बाग तोनी के चाल नानी में कथी ऊंच खाल लगत होगे तब बुझाता कि चंचलिया दियर के बांध का ए काकी आज बराज गुद के बाद देखता नहीं हो का गे ई बतावा कि भगवान सब ला 2 गो कैले बानी तारा ला 1 गो का भई ई बतावा कि देखा वो सहेली की 2 गो बारी हमरो 2 गो बा और सहेली के 2 गो बा भगवान अहे सहेली के 2 गो बा। आई बतावा कि तारा एगो का है बा एगो का हो गई गे बबिया का कहियो दुख के बात उ जे हमर बूढ़वा नहीं के हाँ बूढ़ा वाला पूता इतना कसाई बा इतना खचर बा ए का कहले रे काकी आज ले कहियो हमर बात मानल ना बबिया गे का कहियो दुख के बात। एक दिन का कहला 12 पियत रहे हाँ पीते पीते आइला कहलक ए सुनै बारुए का हम मार झाड़ जब तक नींद पड़े बा तो मुंह नया के जगा देबा। अच्छा हम कहलिए का ए हमरा के 20 गो रुपया द त तारी पिए जाए के बा। का हम कोई चुलिया जरावना दिन रात खाली पियही में रहले। अच्छा बबिया गे का ओकरा के पैसा हम ना देली समझली। हाँ आका दोपहर के समय रहे अच्छा हम तो सूत गईनी सुत गई आ उ का कैलस पी के हाँ बबिया के का जब पी लेला हाँ आ खिसिया लाला घरे अच्छा आ हम बाप रे बाप उ शीत लहर बहै रहे हाँ। आ सफाई फोप घिंचत रही चित सुत के ए बा कैसन है जे लबरी एंगे ये बोलल तो तैको लाज न एक काकी आय काथी के लाजबा हो कथी के गे बबिया हम सुत रही सुता रह औ पी के आइला अच्छा औ कोरिया नी पुत्रा चुर जरावना का कइला एगो हमर काट ले लगे दादा रे दादा न तो आज हम तोहनी लेखा कूदती एक काकी आय बाप रे भाई तो बड़ा दुख के बात हो गइलो दुख के बात हम कैसे कैसे बारे आय काट के का कइले काका काट के का कहले गे बबिया हाँ खीस के मारे काट के अच्छा आ चिकना बना के तारी जोरे पी गेला। अरे दादा एक काकी आय गे कौन का कहे बारे से एक काकी आय ई बतावा कि 2 गो रहे हाँ तो दूध कितना होता रहे आज कितना हो खाता। गे बबिया का कहियो 2 गो रहे नु तो 8 लीटर दूध होई रहे। अच्छा अब एगो बानू हाँ का कहियो एमे ज्यादा न 4 लीटर दूध हो खले। एक काकी आय ती दूधवा का करलू गे दूधवा का करी मार मुंह धो के तोरी पुरानी आदमी के मुंह लगावले बारे 1 लीटर दूध हो शुरू पी जाले आ 1 लीटर है हमर भतीजवा नहीं खाई बौका
ई जबले न पी तबले रेन कोइले रहले इतने ऐसा जोकरा कमजोरी हो गई रहला हाँ 1 लीटर ऊ पी जाले 1 लीटर आगे 1 लीटर जाना तारे 1 लीटर होई जे हो भाई होई देबा यो जात में हमरे जात बा आ जाना ली से तब दूध न देबनु त लागी दांत दूसरे खिसोटे 1 लीटर ई पी जाले 3 लीटर हो गए हां भतीजवा के नाम ले तनी बुलावा देख ली सा आगे बात तो ना देख ले बारे ना गे बाबू भतीजा रे आओ ना रे मुआना दूधवा पिए कर रहल तो तलर करली आओ बाबू हमारा आ पी ये तबा बाबू देख अरे एक काकी आए तो पढ़े जानी है पढ़े जाले ना तो तनी बोलवा तू पूछ कथी पूछबे से बाबू बोल कुछ बोला ही ना गोरियाना ना इंग्लिश बोला ले इंग्लिश ओइसे हमनी के भाषा नहीं के तो तू का जाने के लिए गे बाबू ए काकी ई बतावा कि 3 लीटर तक खर्चा करेली हां 1 लीटर का करे के कथी कहियो 1 लीटर ला 900 करे रही हम कहली कि गुना घरे रही दूध तो लोग ना मानला 1 लीटर ये चंचौरा में जो विजय सा होटल वाला नहीं थे हां उनको रेगन दे दिले यहाँ के सारा लोग चाय पिया ले हां ए बाबा काकी हमर बड़ा तेज हवे उठाओ क्यों लगा देले हवा अब घर में धले दूध फाट ए काकी ज्यादा खिस्सा कहानी तो होते रहे हां आज 3 दिन झिझिया ना चाहत होगा हां गे लेकिन तारा मुंह से एक दिन गाना ना सुन लिया झिझिया के गे बाक अब तुम पुरानिया भेली हमर गाला न चलले गे तोहनीए गाँव तोहनी के जोरे जोरे पीछे सब भर देबो चले के आज मुखिया जी के घर है हां चल मुखिया जी तारा का पीढ़िया देवेली बैठे ले जाके बैठ ले गीतवा ना गए गे बाक न मनबे सब गे ना मन ना हमरा गावाई गत हां गे तोरी जोर जुआन भेले तोनी ए काकी तोहरे गीत सुनने के हमने के मन कर हमरे गीत सुनबे हां त सुन आगे छोछिया लगे धोची अरे बाबा ई त जबान ई त हमर सफाई माता खराब गे झिझिया उठाओ गे केने गेले गे आ चल गा मास्टर हाय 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 अरे सब का दुहरिया झिझिया